जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज बहुत दिन बाद मैं हा आ चुके हवं अपन यूट्यूब चैनल में लाइव। त आशा करत हव संगवारी हो, आप सब्बो झन हा जुड़हू अउ ये लाइव के कार्यक्रम ला सफल बनाहू। आ जाओ संगवारी हो, जल्दी जल्दी। जल्दी जल्दी जुड़व। शायद सभी अभी व्यस्त हे लगथे। बिंदास थन संध्या देवांगन जी, हेलो, जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, है ना? ज्ञानिक यादव जी, हाय, जय जोहार। प्रेम कनौजे जी, हाय, हाय। होरी लाल साहू जी, हाय, हाय। रोहित निषाद जी, जय जोहार। रोहित निषाद जी, जय जोहार। दिनेश जी, हाय। मंगल कुमार जी, हाय, जय जोहार। लव फ्रॉम नया रायपुर। अच्छा, नया रायपुर से हो, जय जोहार भैया। हिवराज कुमार, हाय। डीजे सूरज रिमिक्स, हाय, हाय भैया। अजय मोहंती, का लिखे हो भाई? जय जोहार। वर्षा, हाय, कैसे हो आप? बढ़िया हव जी मैं तो। मनोज कुमार नेताम, जय जोहार। जय श्री कोसरिया, जय श्री कोसरिया, जय जोहार, जय जोहार। लक्ष्मी साहू जी, हाय। साक्षी जी, हाय। दिनेश जी, हाय। हिवराज कुमार जी, हाय। आप मन कोन गांव के हव? मैं हरव ठकुराइन टोला, ग्राम ठकुराइन टोला, तहसील पाटन, जिला दुर्ग। रामहरी, जय जोहार भैया। ममता, आप बहुत अच्छी हो, जहाँ भी जाओगी। Thank you ji, thank you. Savitri ji, hi, hi. किरण माली, हाय, हाय। लुकेश्वर, मेरे को भी ज्वाइन, अरे, यूट्यूब में ज्वाइन वाला शायद ऑप्शन नहीं आय संगवारी हो, लगथे मोला ऐसे। रतन कुमार जोगी, दीदी का सब्जी बनाए हो आप? मैं हा का सब्जी खाए हों बताओ, बरबट्टी सब्जी खाए हों, बरबट्टी आलू। शेखर, कैसे हो आप? मैं तो बहुत अच्छा हूँ। शेखर शायद चौहान हे, हाय। दिव्या साहू, हाय। किड्स वीडियो, हेलो, हेलो जी, hello. Big fan, thank you भैया, thank you. CG Nishu, जय जोहार। रूबी चंद्राकर, हेलो। साक्षी देवांगन, हाय, हाय, बालोद से ही ना। केशव यादव जी, हाय। सुनील निषाद, हेलो। रतन कुमार जोगी जी, दीदी आप क्या सब्जी बनाए हो? मैं है ना अभी बरबट्टी आलू खाए हवं। गीत बांधे, हाय। किरण माली, दी आपका वॉइस बहुत अच्छा है दी। Thank you ji, thank you. Sumit Sahu, hello. Horilal Sahu, मैं ढोंढरा से हूँ, आपको पहचान, अच्छा हाँ, ढोंढरा में आना जाना करत रहिथव भैया, हाँ बहुत ज्यादा। खोमन दीवान, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दिनेश, मेरे को बात नहीं करने, का लिखे हो जी? चाहते दीदी, सॉरी, का लिखे हो, है ना? रामेश्वर निषाद जी, हाय दीदी, मोरो नाम ले। अच्छा, जय जोहार भैया। देवेंद्र दीवान, हाय, जय जोहार। जतेक ज्यादा हो सके आप मन शेयर करो, ताकि लोगन मन ह जुड़त जाए ना। ये बताओ, पाटन कोन भारी होत हे, काका की भतीजा? का लिखे हो भाई आप मन ह? रोशन देशमुख, हाय। रूबी चंद्राकर, मोर कमेंट नई पढ़े हस? पढ़ेव जी। बिहाव करबे का मालती जी? अभी तो बिहाव नहीं करत हूँ, करहूँ त आप मोला पता चल जी। ज्ञानिक यादव सीजी, मालती जी आज एक गीत बनथे जी, हाँ जरूर। नकुल साहू जी, जय जोहार। दीक्षा साहू, मैं बस्तर से हूँ। अरे वाह, बस्तर से जय जोहार, आमचो बस्तर। रोमन साहू, गीत बांधे, हाय दीदी, मेरा भी नाम ले लो। गीत बांधे जी, जय जोहार ना। हीरा ध्रुव, जय जोहार, हाय। वंदना यादव, कितने साल के हो? मैं हव अभी 24 साल के। सीजी कमलेश, हाय। का लिखो जी? फामेश कुमार देवांगन, हाय। उपासना वर्मा, हाय दीदी, मैं आपका हर वीडियो देखती हूँ, आप बहुत अच्छी हो दीदी। Thank you जी, अइसने देखे करो, मया दुलार बनाए करो ना। केशव यादव जी, जय जोहार। वीडियो हरियाणवी करो मेरे दीदी। का लिखे हो भाई? नारायण साहू जी, हाय। ममता, जय जोहार ममता जी, जय जोहार बेटा। कोई कुछ भी बोलता है, माइंड मत किया करो बेटा। हाँ, मैं तो कभी भी माइंड नहीं लेवंव ना। मोला तो हर व्यक्ति के जीवन में ऐसे ऐसे पड़ाव आथे कि लोगन मन ओला गलत बोले ला ही धर लेथे, लेकिन जब हमन गलत माने ला धर लेबो ना, तो हमन कुछ नहीं कर सकन ना। हाँ, तो ये जान के आप बहुत ज्यादा खुशी होथे कि आप मन ह मोर बारे में अतना सोचथो, है ना। ईश्वरी कुर्रे जी, जय जोहार। वंदना यादव, कौन से गांव के हो? मैं हरव ठकुराइन टोला, पाटन, जिला दुर्ग। मनीषा कश्यप, हाय। हीना ठाकुर, हाय दीदी। रूबी चंद्राकर, हेलो। सुमित साहू, हाय। पूजा दीवान, आपकी वॉइस बहुत स्वीट, ब्यूटीफुल है। Thank you भैया, सॉरी, thank you दीदी। चंद्रा देवांगन, जय जोहार। खेमराज साहू जी, हाय। मनीषा कश्यप, कहाँ से हो? मैं हूँ ठकुराइन टोला से। रामेश्वर निषाद, मैं बेमेतरा से हूँ दीदी, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गीत बांधे, आपका आवाज बहुत अच्छा है, thank you. जल्दी जल्दी, जल्दी जल्दी ज्वाइन करो ना जी, जल्दी जल्दी जुड़ो, है ना, शेयर करत जाओ। का लिखे, खोमन दीवान, भिलाई से आगे का दीदी प्रोग्राम में गे? हाँ, मैं आगे हूँ संगवारी हो, हमर गाँव आगे हूँ ना। गणेश पैकरा, हाय। माही साहू, गुड इवनिंग। मालती दीदी, गुड इवनिंग, रायपुर से ही ना। नूतन साहू जी, हाय। मोर पहले ये बताओ, आवाज साफ आवत कि नहीं आवत ना? जागृति साहू जी, निर्मला यदु, हाय। शायद मोर फ्रेंड हरे, हरे ना, नहीं पता। कई नाम के रथे। जागृति साहू, हाय, हाय, हाय जागृति जी। युमेश्वरी कोरतिया, hello, hello. Funny video, hello दी, मैं आपका वीडियो बहुत देखती हूँ, thank you. Patan से कौन जीत रहा है काका जी, भतीजा? नहीं पता भैया, राजनीति के बारे में मैं बिल्कुल भी नहीं जानव ना। सुमित साहू, तोर डेट ऑफ बर्थ कब हरे? मोर डेट ऑफ बर्थ अभी निकल गे, 12 अगस्त को मनाइस हावे, है ना। आशीष चंद्राकर जी, जय जोहार। छोटू यादव, हाय, हाय। मेरे को गाना सुनना है, लोकेश्वर जी। हाँ, गाना सुनहूँ। आप मन गाना के नाम कमेंट करो, तहन मैं गाना सुनहूँ ना, सुनाहूँ आप मन ला। मनीषा कश्यप जी, मोरो तो नाम ले दे। मनीषा कश्यप जी, जय जोहार। किरण माली, हाय। हाँ यार दी, एक सॉन्ग तो बनता है। हाँ, आप मन कमेंट करो कि का गाना सुनाओ, ते हिसाब से मैं हाँ गाना गात हूँ ना। कभू हंसाथे रे, कभू रोआथे रे, कभू हंसाथे रे, कभू रोआथे रे, ये रोग हा मया मोला बड़ सताथे रे, बड़ सताथे रे, ये रोग हा मया मोला बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे, है ना। आप कभी न्यू रायपुर घूमने आओ दीदी। मैं हर न्यू रायपुर ज्यादा ना रामायण जाथों ना तो ज्यादा जाथों। वंदना यादव जी, thank you ji. Purnima Sahu, हेलो मेरी प्यारी दीदी, हेलो जी। मैं गणेश पैकरा दीदी, मैं आपका सभी वीडियो देखता हूँ, thank you Ganesh Paikra भैया जी। पवन कुमार निषाद, हाय। गुलशन वर्मा, मेरा नाम लेना दी, आप बहुत अच्छी हो, thank you जी। अंकित सिंह यादव, राधे राधे। रतन कुमार जोगी, दीदी भिलाई के प्रोग्राम कैसा गया? बहुत अच्छा गइस संगवारी हो। अच्छी वंदना यादव, अच्छी लगती, thank you. Satya Yadav, हाय। देवनाथ, अच्छा, जय जोहार देवनाथ जी। नकुल साहू, एक गीत सुनाओ दीदी, पुराना वाला। पुराना वाला, हाँ, जरूर सुनाहूँ। युमेश्वरी जी, जय जोहार। मैं हरव आपके पास वाले गांव बठेना के। अरे वाह, हरी जी ना, हरी भैया। डागेश्वरी बंजारे, हाय दीदी, मैं तोर सब्बो वीडियो देखथौं, आप बहुत अच्छा वीडियो बनाथो। Thank you भाई, thank you. Keshav Yadav, Vasu भैया के वीडियो में उसका बनाया बहुत ही सुंदर लगी आप मन की गाना। अच्छा, हाँ, thank you. मनीषा जी, हाय हाय, जय जोहार सब्बो झन ला। प्रिया, रितु, सब, रितु जी, प्रिया जी, सीमा जी, ममता परघनिया जी, जय जोहार, जय जोहार आप सब्बो झन ला। अउ काकर काकर डहन पानी गिरत ते मन कमेंट करके बताहू ना। बिहाव कब करबे? मैं नइ करत हूँ अभी बिहाव। सब्बो झन ला जय जोहार। रोशन देशमुख, दीदी मैं तुम्हारे गांव के हूँ, रहे हो बारात घर की लड़की है जिनकी माँ, का लिखे हो संगवारी हो, मोला समझ नहीं आत हे। दीदी भिलाई के प्रोग्राम कैसा गया? बहुत अच्छा गिस हाबे। हाय दीदी, न्यू रायपुर से। अच्छा, उही कमेंट डबल डबल आथे का जी? हर्ष साहू ऑफिशियल, अभी रेनबो निकले रिहिस। रेनबो। हमर रायपुर में पानी गिरत हे। हाँ, रायपुर में पानी गिरत संगवारी हो। अभी हमर भाई मन काम ले आइस ना, पूरा भीज के आइसे। अभी हमर डहान एकदम छोटे छोटे बूंद गिरत हवे, अउ हो सकत हे तो मोला बीच में बंद करे ला लाग जाही लाइव हे, अइसे लगत, काबर कि मैं छत में हवं, वो पानी टिपके के चालू गे। हमर वासु भैया भी जुड़ गे संगवारी हो, जय जोहार भैया। जय श्री राम। खेमराज साहू जी, जय जोहार। गीत बांधे, अभी हमर साइड गिरत हे पानी। अच्छा, हाँ। मोनू साहू जी, हाय। सब्बो झन ला हाय। खट्टी में भी गिरत हे, कहात हे मास्टर कुणाल ऑफिशियल जी। ममता, हाँ, खट्टी में गिरत हे, अउ हमर गाँव ला छोड़ दे हे, अउ एती गिरत हे पाटन डहन। तो ये हे, हमर गाँव के मन पता नहीं का पाप करे हे, तो पानी ही नहीं गिरत हे, लेकिन टिपके चालू होवत हे, है ना। रायपुर में अब्बड़ गिरत हे। ए दई कोन यूपी से हे? कृष्णा मोहन जी, अच्छा, यूपी से, जय जोहार भैया। कंप्यूटर बॉस, दीदी मैं रूही के हूँ, रूही के हूँ, हमारे गांव में पानी गिरत हे। अच्छा, हाँ। बिंदास संध्या, नंदिनी माइंस में भी, नंदिनी माइंस में भी बारिश। अच्छा, हाँ। गीत बांधे खमतराई, अच्छा, खमतराई में ना। नूतन दी साहू, हेलो दीदी, आप मन कहाँ से हो? मैं हूँ ठकुराइन टोला, पाटन, जिला दुर्ग। रतन कुमार जोगी, दीदी तोर नवा गाना कब आवत हे? नहीं पता संगवारी हो कब आवत हे, रिकॉर्ड कर करके रखे रथे, लेकिन गाना आए में बहुत देर लगथे। प्रेम कनौजी, मैं आपसे बहुत जल्द मिलने आऊंगा। जी, स्वागत है आप मन के, आ सकत हो सब जे भी मिलना चाहत हो। सावित्री बी एच निषाद, बिहाव कब करबे? तीन घाव होगे पूछत, बिहाव अभी नहीं करत हूँ संगवारी हो। ये दद्दा रे नोनी रिप्लाई नहीं दे सकत हे। हाँ, सही बात है, मैं रिप्लाई नहीं दे पात हूँ ना। सीजी गर्ल निक्की, बहुत पानी गिरत हे रे, हमरो डहन पानी चालू होगे, मोला लगथे इही कर समाप्त करे ला लागही। मैं देव, अच्छा, देव भैया हरे, मास्टर कुणाल ऑफिशियल है। अच्छा, नाम चेंज कर दे भैया ना। ज्ञानिक यादव सीजी, हैदराबाद में भी गिरत हे। अच्छा, आप हैदराबाद से हो, जय जोहार। आप मन कहाँ से हो दीदी? मैं हूँ ठकुराइन टोला, पाटन, जिला दुर्ग, छत्तीसगढ़, है ना। गोलेंद्र कुमार, ए गोलेंद्र, हाय। गोलेंद्र भाई, हाय। शुभम दास महंत जी, शुभम दास महंत जी, का लिखे हो? युवराज दास महंत, अच्छा, हाय। खेमा, का लिखे हो? धीवर, खेमा धीवर, हमारे गांव रायपुर में भी पानी गिरत हे। हाँ, पानी रायपुर में तो गिरतेच हे। रोशन देशमुख, दीदी मैं आपके गांव में बारात लेकर गिर रहे हो, वहाँ लड़की है पंखुड़ी में। का लिखे भैया, मोला कुछ समझ नहीं आत हे आप मन के लिखई हा। केशव यादव, आपका गांव कहाँ पास है? मोर गांव है पाटन के पास। ये अब्बड़ अकन फिर आगे मैसेज। जय जोहार सिस्टर, जय जोहार। संतोषी विश्वकर्मा जी, जय जोहार। सिविल इंजीनियर आर के साहू जी, जय जोहार। बिलासपुर, अच्छा, आप बिलासपुर से हो, जय जोहार। अनीता सिन्हा, हाय, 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 हाय। संतोषी विश्वकर्मा जी व्लॉग, मैं आपके गाना बहुत, मतलब, अच्छा लगथे कहा, thank you, धन्यवाद। हर्ष साहू ऑफिशियल, 21 के, कहाँ हमर गाँव, हाँ, वहीच बताए बर अउ लाइव आए रहे हो मैं, हाँ, 21 के हमर गाँव में कांवर यात्रा है संगवारी हो, आप दबाहू झारा झारा नहीं होता है, है ना। 21 तारीख के दिन सोमवार के हमर गाँव में कांवर यात्रा है, तो आप सबो झन आहू अउ सुग्घर भोले, हाँ, लेकिन संगवारी हो, बाढ़ आगे हावे तो मंदिर जात नहीं बने शायद, अउ अगर मान ले कल अगर पानी नहीं आही ना तो अटा भी जाही, लेकिन अभी तो मंदिर जावत नी बने, पूरा मंदिर ह घेरा गे हवय संगवारी हो। त है ना, गीतू साहू, क्या कर रही हो? मैं ह अभी फिलहाल मोबाइल में लाइव आहूँ जी। कंप्यूटर बॉस, दीदी मैं मनीष भाई के गांव के साइड में रहता हूँ। अच्छा, मनीष भाई सावनी वाला ना। दीदी मैं तेरे गांव बारात घर के गिरते हैं, वीडियो बनाए हो, चंदखुरी में आए हैं निषाद लड़की। अच्छा, चंदखुरी में जो लड़की आहे, ओकर बारे में बताना चाहत हो ना, पिंकी? अच्छा, वीडियो बनाए बर आ रहे हो, मोर संगवारी हरे, संगवारी हो, एकदम बेस्ट संगवारी हरे। हाँ, अतना देर से वही बताना चाहत हूँ भैया। केशव यादव, हमारे घर आना रामायण में। अच्छा, हाँ, जरूर आबो, अवसर बनही तो। राजकुमार शर्मा, हेलो। मालती दीदी, हेलो। रोहित निषाद, गदर मूवी के मिनी व्लॉग वाला गाना गा। हाँ, जरूर गाहूँ, है ना। प्रेम कनौजी, सॉरी ना, अगर माफी चाहत हों, अगर काकरो भी नाम लेवई में थोड़ा गलती से गलत नाम लेवा जाथे, तो आप मन बुरा मत मानहू, काबर कि इतना ज्यादा जल्दी जल्दी पढ़बे अउ कमेंट आथे, आप मन के मया दुलार अतेक मिलथे कि नाम भी नहीं ले सकन ना जल्दी जल्दी, तो गलती होथे त ओकर बर मैं क्षमा चाहत हों। अभी साग रांधबे, अभी का साग रांधबे? अभी ना भाभी बनाए हे संगवारी हो, हमर यहाँ भाभी ह बनाथे, तो का साग रांधी ये तो नहीं। हाँ, आज ना हमर गांव में मांदी परे हे संगवारी हो, तो खाना नहीं बने ना। तू गांव के नंदिया बहुत का बढ़त का? हाँ, बहुत बढ़त संगवारी हो। पवन कुमार निषाद जी पूछत हवय, जय जोहार भैया। हर्ष साहू ऑफिशियल, आपके गाना बहुत अच्छा लगथे, thank you भैया। दीदी तोर वॉइस अच्छा लगथे, thank you Geetu Sahu जी। मुस्कान सोरी, हाय मालती दी। किरण शेट्टी, एक गाना भक्ति के गाना वाला गावा ना बोलत हे। हाँ, जरूर। अनीता सिन्हा, दीदी बाबा क्या कर रहे हैं? बाबा है ना नीचे में हाबे, मैं ह ऊपर में आए हवं। संतोषी विश्वकर्मा सिंह जी, गदर 2 बहुत अच्छा लगा, thank you जी। करण जी, जय जोहार, अच्छा, रामनगर से हो आप ह, है ना? राधा यादव जी, कुछ गाना सुनाओ ना। हाँ, जरूर सुनाहूँ। चलो, का गाना सुनाओ, आप मन कमेंट करके बताओ। 21 तारीख के हमारे यहाँ रायपुर में भी कांवड़ यात्रा हे कहाथे। हाँ, हेवे संगवारी हो, होही। अउ हाँ संगवारी हो, पावन दरबार बाबा धाम धनोरा में भी है ना। हाँ, दीदी मैं धमतरी के हरों, कभी हमर धमतरी के गंगरेल बांध, मैं गंगरेल बांध चल दे हूँ संगवारी हो। पूजा दीवान जी, जय जोहार। पूजा दीवान जी कहाथे। केशव यादव, वासु भैया कहाँ का है? वासु भैया है ग्राम खोरपा, अभनपुर तहसील पड़थे ना, अउ जिला पड़थे रायपुर। मैं जतना झन भी हमर रामायण वाला हन, मैं बस हूँ दुर्ग जिला के, बाकी सब रामायण वाले भैया मन हा सब रायपुर जिला के है ना। जय जोहार, जय जोहार प्रवीण माधवी जी, मंडावी है कि माधवी जी, जय जोहार। मनीषा कंवर, मैं आप मन के बिग फैन। Thank you ji, thank you, thank you. दीदी गाना सुनाओ ना। गाना सुनाओ तो का गाना सुनाओ संगवारी हो, जब मैं गाए बर धरथों तो याद नहीं आए मोला गाना ह। सभी छत्तीसगढ़ जितने भी लोग यूट्यूब के जरूर आए। महादेव बंजारी से रायपुर कांवड़ यात्रा 21 तारीख। अच्छा, हाँ, 21 तारीख को आप मन हा आ जाहू संगवारी हो, रायपुर में भी कांवड़ यात्रा हे बोलत हे। तोर फेवरेट गाना लगा दीदी। मोर फेवरेट गाना मैं बता नहीं सकों संगवारी हो, का फेवरेट हरे, सबो अच्छा लगथे मोला ना। राम एक्स गेमिंग, पानी रे आए पवन संग में। प्रवीण मंडावी, हेलो दीदी। रतन कुमार, दीदी आपका स्माइल बहुत अच्छा है, thank you जी। ददरिया सुनाओ, ददरिया। हाँ, ददरिया सुनाथों ना। बागे बगीचा दिखेला हरियर, बागे बगीचा दिखेला हरियर, मोटर वाला नइ दिखे बदे हो नरियर, मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फुलगे, सेमर फुलगे आगास मन चुटको घड़ी, नरवा मा, नरवा मा गुरले भैया। ये है, है ना? जय जोहार, जय जोहार। अब सब्बो झन ला, जेकर नाम नहीं ले सकत हूँ, ओमन ला मैं माफ़ी चाहत हूँ, दिल से माफ़ी चाहत हूँ ना, काबर बहुत ज़्यादा ही आवत हे कमेंट, त ओकर बर मैं बहुत ज़्यादा माफ़ी चाहत हूँ। पूनम निषाद जी, आनंद आगे वो गाना, अच्छा, thank you. Civil engineering, जय जोहार, जय जोहार। मोरो मैसेज के कुछु तो बोलो, का मैसेज करे हो जी आप मन ह? रोशन देशमुख, दीदी मैं तोर गांव के बारात आ रही हूँ चंदखुरी ले। फिर बारात वाला भैया का लिखत, मैं समझ गयो ना, चंदखुरी बारात आए रहे हो कि बतावत हो ना। भुवनेश्वरी जी, ते कोन गांव में? मैं रथों ठकुराइन टोला। गुनगुन बेटी कहाँ है? गुनगुन बेटी नीचे में है, गुनगुन बेटी के मम्मी यहाँ हे छत में, है ना। दीदी, माना दीदी थे जा, हाँ जी, स्टॉप। कौन बताना दीदी होते हैं, कौन गांव के रहे वाले हर, कहाँ कहाँ तक पढ़ाई कर। अच्छा, मैं हाँ ठकुराइन टोला, ग्राम ठकुराइन टोला, पाटन, जिला दुर्ग। कहाँ तक पढ़ाई करे हूँ? तो मोर पढ़ाई हेवे एमएससी बॉटनी में करे हूँ, है ना, पढ़ाई पूरा। कभी रायपुर आओगे? रोशनी यादव जी, thank you, thank you. हाँ, रायपुर आहूँ ना तो हाँ, कन बताहूँ आप मन ला। हीरा ध्रुव, वेरी नाइस। मारुति जी, मालती नाम है जी मोर, हाँ, thank you. Babli Yadav, Raipur आना होगा तो मिलना दीदी। हाँ जी। एमआर फिल्म स्टूडियो, जय जोहार, जय जोहार भैया। रोहित निषाद, गदर 2। छम छम करता आया मौसम प्यार के गीतों का, हो छम छम करता आया मौसम प्यार के गीतों का। रस्ते पे अखियाँ रस्ता देखे बिछड़े मीतों का। आज मिलन की रात, ना छेड़ो बात जुदाई वाली। मैं चुप तू चुप प्यार सुने, बस प्यार ही बोले खाली। ओ घर आजा परदेसी, के तेरी मेरी एक जिंदड़ी। आवा संगवारी हो, मैं पड़ोसिन भौजी से मिलात हो, जेन हा आए हवे हमर छत में। मैं लाइव हवा ना। मालती बहन, अपना न्यू घर कब दिखाओगे? संगवारी हो, हमर नवा घर कब पूरा होई पता नहीं, जब भी होई तब दिखाहूँ मैं। हाँ, लाइव, लाइव। ए हरे हमर पड़ोसिन भौजी संगवारी हो, देख सकत हो, जेला आप मन वीडियो में देखत रथे ना, पड़ोसिन भौजी हरे। मनहरन टंडन जी, हेलो, हेलो। पूजा दीवान दीदी, आप मन ला आदिवासी गाना आवत होही? त आदिवासी गाना तो नहीं आए संगवारी हो मोला। भागवती पटेल जी, हाँ। हाँ, नहीं आए, आदिवासी गाना नहीं आए। आदिवासी गाना बता क्या? हाँ। बस्तरिहा मोर संगवारी, बस्तरिहा मोर संगवारी, बस्तरिहा मोर संगवारी। रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। झूमर झूमर नाचबो गाबो, सुन ले। झूमर झूमर नाचबो गाबो, ले गा अंधरिया। री री लो, री री लो, री री लो रे, री री लो, री री लो, री री लो रे। का कहते? ऐठी, ऐठी के हिसका, ये नोनी, ऐठी के हिसका। आहा बांगा, बांगा करिया, बांगा। आहा बांगा, बांगा करिया, बांगा। ना, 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 ना। संगवारी, हमर पड़ोसिन भौजी बहुत आनंद लेवत हे, गाना गात त देख सकत हो। हाँ, दे यार। संजय ध्रुव जी, बोला ना, का बोलो जी, जय जोहार। निन्नी यादव, हेलो, हेलो। हाय मालती सिस्टर, हाय लोकेश जी। पवन साहू जी, डीडीटी गाना गाना। हाँ, कौन गांव के पास ये गांव हवे? सॉरी, का पास है या? पाटन पास, पाटन पास है। अब बड़ा कल भी रह गया आदे। संदेशे आते हैं। पूनम निषाद जी बोलो। है गुजरने वाली हवा जरा, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे सलाम दे। मेरे गाँव में है जो वो गली, जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे। है ना, लगातार गोठियात रबे संगवारी हो, त गाबे ना तो सांस फूल जथे। मोर आईडी लोकेश नाम से हे, लिख मेरी ना देवी, का लिखे संगवारी हो? अच्छा, का लिखे हो संगवारी हो? मनहरन टंडन जी, दीदी मेरा गाना क्यों नहीं गा रहे? कौन से गाना करे हो भैया? मैं भुला गयो ना, फिर जस गाना गाओ, जस गाना, जस गाना बता तो। गिरी पर्वत ले उतरे भवानी मोर, उतरे भवानी मोर, मोहनी बरन सिर जाय हो माँ, ओ मैया मोहनी बरन सिर जाय हो माँ। का मा पोताबो मोरे रैया रतनपुर वो, रैया रतनपुर, का मा पोताबो हिंगलाज हो माँ। संगवारी हो, गाना गात हों त एती ये दे कमेंट मन हा स्क्रॉल होत जावत ना। दीदी, भाई बहन के लिए गाना सुनाओ ना। भाई बहन, भाई बहन बता तो। भाई बहन, बाबुल का प्यार तू, माँ का दुलार तू, ना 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 ना, राखी चूमे भैया की कलाई, माँ की परछाई, हाँ है मेरा भाई, कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ। Thank you सब्बो झन ला, thank you, एकदम दिल से धन्यवाद। पड़ोसन भाभी मस्त डांस करती है, कहाथे संदीप प्रभु जी। हाँ, thank you, thank you सब झन ला। मीनू साहू जी व्लॉग, thank you ji, thank you. Manoj Yadu, thank you. का लिखत हो दीदी, प्लीज दिलीप षड़ंगी का कोई गाना। दिलीप षड़ंगी, रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंदना वो, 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 झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो। ये रहिस ना, मोर तो जवाब नहीं दे हस वो। ये दे कुमकुम कुंजल, ए दे संगवारी हो, गाना गाबे ना त स्क्रॉल हो जाथे, त ओकर बर मैं माफी मांगत हों। एकदम जल्दी जल्दी कंटिन्यू आत रहिथे ना। ए दे दे, कोन कहा फिर मैं मैसेज का तो रिप्लाई नहीं देती हो। ए दे दे, हाँ, दिव्यांश पटेल जी, जय जोहार भैया, माफी चाहत हों ना, गाना गात हों ना तो बहुत ज्यादा कमेंट आथे अउ एती ओती हो जाथे, सब मैसेज मन ऊपर चलत जाथे तो नहीं हो सके ना। राजेश्वरी निषाद जी, thank you, thank you. गीत बांधे पंथी गाना, हाँ, अउ आप मन ह ना बहुत झन के कमेंट के मैं जवाब नहीं दे सकूँ, ओकर बर मैं माफी मांगत हों, दिल से माफी मांगत हों संगवारी हो, है ना। गुड़ी दे गुरूर जानी ना दिखाना रे ट्रिक, का लिखे हो संगवारी हो, आईडी का क्या नहीं कितना, का लिखे हो समझ नहीं आथे। गांव के रंग भौजी ला गवा ना, तोला गवा कहाथे, तोला गवा कहाथे। भानु प्रताप निषाद जी, सीमा कौशिक का गाना गाओ। सीमा कौशिक, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सहरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सहरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सांवरिया, सुख दुख मा बीता दावे, सुख दुख वाली उमरिया रे, जंगल जंगल, हाँ, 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 जंगल जंगल। संगवारी हो, पड़ोसिन भौजी आहे ना, तो थोड़ा हंसी मजाक करत हावन। जय सिया राम जी की, सरस्वती साहू जी, जय सिया राम जी की, मीनू साहू जी, thank you जी। गीत बांधे पंथी गाना, पंथी। पंथी गाना बता तो, पंथी गाना बता ना। ए, देखो, हे मोरे अंगना मा गड़े हे जैतखाम, ये बाबा तोरे नाम के निशानी। ए, देखो संगवारी हो, नाचत ना, है ना? हाँ, पंथी गाना में गावत है ना। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे साहेब, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। ये हो छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरौतिन के कोरा म जनम लेके, ये हो छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरौतिन के कोरा म साहेब, तैं बरत रहिबे बाबा, है ना? सीमा कौशिक का गाना को, अच्छा, गा हो जी। महादेव आपकी हर मनोकामना पूरी करे। Thank भैया, thank you. अइसने मया दुलार बनाए रखू। लेख राम धीवर जी, जय जोहार। एम ए गणेश साहू जी, पानी गिरत हे। हमर डहान नहीं गिरत संगवारी हो, हमर गांव ला छोड़ के बाकी सब गांव में गिरत हे। नूमन साहू जी, जय जोहार। तोमेन यदु जी, हाय। फन विथ हुलसी, हेलो। मीनू ब्लॉग जी, तीजा के गाना, तीजा के गाना बता तो। मोर मइके के चिन्हा, मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा। पहिली कइसे गाथे? याद नहीं आत संगवारी हो, कइसे गाथे तेला। मुखड़ा याद नहीं रहत मोला ना, मैं एकदम झाकलेट हों, पगली हों, गाना मन याद नहीं रहे मोला। राम प्यारी साहू जी, दीदी हम भिलाई है ना, त 14 अगस्त को, हाँ, मैं भिलाई आ रहे हों संगवारी हो। भारी सुंदर गाना गाथस दीदी, thank you. Divyansh Patel जी, हम तो ग्राम पंचायत सावनी के हैं, आपके पड़ोसी। अच्छा, सावनी के, सावनी में मैं कई बार चल दे हों ना। मजाक मत बनाई जो, मजाक नहीं बनात हों संगवारी हो, बस ना एंजॉय करत रहे ना। आप मन येला अन्यथा मत लेव। हर व्यक्ति के सोचे के अलग-अलग तरीका रहिथे संगवारी हो, जेन ला मजाक कहात हो, वो ना एंजॉय करे हन बस ऐसे ही, आप मन के मनोरंजन होय करके। डीडी मित्तल के गाना, मित्तल नहीं पता संगवारी हो। तिलक साहू ब्लॉग जी, राम राम जी, जय जोहार। कुमकुम कुंजा, मजा आगे जस गीत सुन के, thank you जी। मनोज यदु सीजी, अनादि, बहुत ही सुंदर आवाज है दीदी, thank you, thank you. दीदी आप बहुत अच्छा गाना गाते हो। हाँ संगवारी हो, thank you, thank you. पेमिन जी, अब मैं जाने वाली हों ना, तो बहुत झन मन जुड़त जावत हे संगवारी हो, सब्बो झन ला thank you. Halbi गीत, हल्बी गीत मोला नहीं आए संगवारी हो, है ना। प्रिया देवांगन, दीदी आप रोज लाइव आया करो। रोज तो लाइव संभव नहीं है संगवारी हो, आज ना सुबह स्कूल रहिस हे त मैं लाइव आए हवं। बिलासपुर आना सिस्टर, हाँ जरूर आहूँ। दीदी भोजली गाना गाबे दीदी, हाँ जरूर। कुलदीप नवरंग जी, आपके पसंद का कोई गाना सुनाओ दीदी, अउ गाना बने लागत। ए देखो, कोई बने लागत कथे, ओ चीज ला कोनो ह मजाक बनावत हे कथे, अउ कोनो ह कइसे लागत हे कथे। हर झन के अलग-अलग सोच रथे संगवारी हो, लेकिन हमन हर झन के सोच के सामने नहीं पुर सकन ना। सबके अलग-अलग सोचे के, अलग-अलग हिसाब से सोच रथे, है ना, अलग-अलग नजरिया रहिथे। त हर झन के माइंड ला तो पूरा नहीं कर सकन ना, काकरो बर बने रबो त काकरो बर गिनहा रबो। बड़े-बड़े साइंटिस्ट मन ला भी कोनो-कोनो पसंद नहीं करे, कोनो-कोनो पसंद करथे, है ना। तो हमन तो एक ऐसे गांव के ही गंवार हरन, है ना। अउ हाँ संगवारी हो, आप मन हा कोई तो हरे मोला कमेंट करे रिहिस, मैं लाइव हव अउ बोलत हव कि दीदी ते हमेशा देहाती असन काबर रहिथस। तो मैं देहाती एकर कारण रहिथव कि मैं देहात में रहिथव संगवारी हो, अउ अपन कभी भी मैं सहरिया नहीं बनना चाहव। मैं बहुत देहाती हव, अउ देहाती कोई बोलथे ना मोला, तो मोला गर्व महसूस होथे, है ना। मोर अंदर में गुस्सा नहीं होथे संगवारी हो। दीदी ते बहुत अच्छा हंसती, thank you, thank you. Sonu Nigam गीत। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे गोरी, आजा छुरी रे, आ। कोरिया में जब रामायण होही, त आबे मालती दीदी। जी जरूर, जब समय मिलही ना, तब आहूँ। अदिति यादव जी, दीदी आप कहाँ तक पढ़ाई किए हो? मैं ह किए हों एमएससी बॉटनी तक, अउ अभी हो सकथे तो अभी मैं बीएड करहूँ ना। दीदी, थनौदाना मूर्ति देखने, अच्छा हाँ, जब जाना होही ना तो जरूर आहूँ। भोजली सॉन्ग। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा, हमर भोजली दाई के भींजे आठो अंगा, आहो देवी गंगा, आहो देवी गंगा। ये आपके सब वीडियो देखता हूँ दीदी, बहुत अच्छा लगता है और आपके आवाज़ बहुत सुंदर। Thank you भैया कुलदीप नवरंग जी, thank you. Sunita Sahu जी, हेलो दी, क्या कर रही हो? मैं हा भी लाइव हूँ ना। महिमा साहू जी, अछोटी में रामायण में आना दीदी। जी जरूर आ सकथन हो, अगर मन लगे तो। दीदी आप कहाँ तक पढ़ाई किए हो? मैं हा करे हूँ बॉटनी एमएससी तक, मतलब पोस्ट ग्रेजुएट करे हूँ। फिर दीदी प्लीज मेरा गाना गाओ ना। कौन से गाना के हो जी सीमा साहू जी? एक बार फिर से कमेंट करहू, काबर कि अब जाए के बेरा भी होथे, सांझ हो गे हवे बहुत। नोनी, नोनी, जा न टार्च लाबे। आपकी आवाज़ बहुत अच्छा है। Thank you भैया, thank you. पानी गिरत, पानी, दीदी गौरी गौरा गाना, गौरी गौरा गाना, हाँ। आप लोग तक लोराला में रथे, का लिखे हो संगवारी हो? एक अपन, का लिखे हो, फेवरेट गाना गा दो। मोर कोई फेवरेट नहीं है संगवारी हो, मैं सब गाना ला गाथों ना, मतलब सब अच्छा लगथे मोला। कुमार सानू जी के गाना। दिल है कि मानता नहीं, टड़ंग, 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 टड़ंग। दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्मे मोहब्बत, ये जानता ही नहीं। ओ दिल है। एकदम गला खराश आज संगवारी हो, बहुत बार ले होगे ना, बहुत देर के बोलत हों, तेकर सेती। बहुत ही सुंदर आवाज है। Thank you ji, thank you सब झन ला। मालती, आप मन से बात करना है तो मिलही हा, का लिखे हो संगवारी हो? नंबर मिलही का? लाइव में तो नंबर नहीं मिल सके संगवारी हो, आप मन है ना इंस्टा में जाके मैसेज करहू, फिर मैं हा वहाँ, हाँ, इंस्टा में मैसेज करहू, ओमे बात हो सकत हे। मोला भी आप संग गाना गाना हे जी, जरूर। सूरज धुरी जी, नाइस सॉन्ग, thank you. तोर बबा का के रहे है? मोर बबा का करत हे? अच्छा, नीचे में हे। दीदी, आपके आवाज में जस गीत गाइए। अलका चंद्राकर जी का जस गीत तो गाहूँ संगवारी हो, एकर पहली ना। आजकल तोर व्लॉग वीडियो नहीं आवत संगवारी हो, मैं रोज व्लॉग डालथों ना, आज बस नहीं डाले हूँ। आपके दादा को देखकर अच्छा लगता है, thank you जी। सिया कंवर, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। अच्छा, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, ला ला ला, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक घांव ता मोर कोती देख लेते रानी, मैं हो गयो तोर दीवाना, तहूँ बन जा मोर दीवानी। एक घांव ता मोर कोती देख लेते रानी। मैं गाना लिखता गाबे सिस्टर? हाँ, जरूर। दीदी, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के। पद्मा बनाहूँ तोर चेहरा, तोर चेहरा, मया हिरदय हे मोर गहरा, मोर गहरा, है ना? अदनान सामी जी के, अदनान सामी जी के कौन से गाना हे या? यो, अदनान सामी के कौन से गाना हे? मैं जानत हों, लेकिन भुला गे हों, वो बहुत गात रहे हों। आप कमेंट करके बताओ संगवारी हो, एकाध ठो गाना कंचन जोशी जी के सॉन्ग कौन से वाला गाओं जी? दी कुरुद कब आओगे बताना। हाँ जी, अदनान सामी के गाना, अरे यार, मैं जानत हों ओकर गाना वाला, लेकिन भुलात हों, भुला गे हों संगवारी हो। आप कमेंट करके बताओ अदनान सामी जी के गाना, है ना। आप जो श्रद्धांजलि में रामायण के गाना गाते हो, वो बहुत बेस्ट, और एक बार वो गाना ला गाओ, श्रद्धांजलि। राज छोड़ के राजा जाए, रूप छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाए, रूप छोड़ के रानी। जैसे ममता मोह ला छोड़े, जैसे ममता मोह ला छोड़े, समझ ले अभिमानी, तोला जाना परे। काया ला छोड़ के हंसा जाना परे ना, तोला जाना परे ना, तोला जाना परे ना, काया ला छोड़ के हंसा जाना परे ना, है ना। अच्छा, चोला माटी के हे राम। आप कितनी प्यारी हो बहन, नाम लेना। अच्छा, गीत बांधे जी, thank you ji, thank you. गाओ ना दीदी कंचन जोशी जी के, का गाना गाओं जी? आप कमेंट करके बताओ, बहुत सारा गाना हे और लगातार याद भी नहीं आए। कंचन जोशी के गाना बता तो यार, यो कंचन जोशी के गाना बताना। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी, है ना। बहुत ही सुंदर आवाज हे, thank you जी राजेश्वरी निषाद जी, thank you. हमर रामायण मंडली के नाम हे सिया के राम मानस परिवार ढोर्रा खट्टी। गोरेलाल बर्मन जी, कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के साटी पहिराहूँ तोला वो, सोने के कंगना पहिराहूँ तोला वो, पुन्नी के मेला ले जाहूँ तोला वो, ढेलवा के झुलना झुलाहूँ तोला वो, जादा के मया जता झन मोला गा, फोकट के सपना देखा झन मोला गा। ये सिया के राम मानस परिवार ढोर्रा खट्टी, fun with Tulsi, thank you ji, thank you. धनेश धीवर जी, का लिखो? सुखबिंदर सिंह का कोई ना, का लिखो जी? कल लई भी ना जे है ते लाए भी न गई तनु भर। लिरिक्स मन याद नहीं हे संगवारी हो मोला। कोई भी हेल्प हो तो बताना सिस्टर। हाँ जी, जरूर। चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना, चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे हो। है ना। जय श्री राम जी, दामिन ठाकुर जी, जय श्री राम, जय श्री राम। Your voice amazing, thank you जी। दिल कह रहा है दिल से वादा, दिल कह रहा है दिल से वादा, अदनान सामी, मैं नहीं सुने हों ये दे, सॉरी, माफी चाहत हों, नहीं सुने हों ना। प्लीज दीदी, नन्हे नन्हे रेहेन, नान्हे नान्हे रेहेन दाई के कोरा में, मोर जवानी जाना ना, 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 ना। जब मोला लिरिक्स याद नहीं रहे ना संगवारी हो, त ना, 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 ना हो जाथे ना। आप कौन से गांव में रहती हो? मैं रथों ठकुराइन टोला, कोचई के पान। गौरव साहू जी, कोचई के पान। दीदी मेरा नाम लो, अदिति यादव जी, जय जोहार। राजू निषाद जी, बहुत बढ़िया मालती, जय श्री राम, thank you जी। प्रकाश राठौर, हाँ, जा नहीं लाबे, का कथे, टार्च लाबे, टार्च लाबे। प्रकाश राठौर, वाह, बहुत खूबसूरत, धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, चावला एफएफ ले शुरू हो गे, मैं हो गे संगवारी हो, मैं गा चुके हों ना, पिछले गा चुके हों गदर फिल्म का सॉन्ग, गदर फिल्म के सॉन्ग भी गा चुके हों भावना साहू जी। परमेश्वर जी, मालती जी, आपके गांव कौन से? मोर गांव है ठकुराइन टोला। अब ना संगवारी हो, जाए के बेरा होथे। कारी फिल्म के गाना नहीं जानो संगवारी हो मैं हा। कारी फिल्म, कारी फिल्म के गाना आप बताओ। लगे रहिथे दीवाना, हो लगे रहिथे दीवाना, तोरो बर, तोरो बर, तोरो बर मोरे मया, मोरो बर तोरे मया। मोर प्रार्थना के देवता सॉन्ग गाना। मोर पत्थर, अच्छा, मोर पथरा के देवता। कौन, गला खराब हे संगवारी हो, बहुत देर हो गे गोठियात के, हाँ, 46 मिनट ले लगातार गोठियात हूँ, गाना गात हूँ, तो मोर गला पूरा खराब आ गे। कोनो ला तै झोलिया बनाए, कोनो ला धनवान, कोनो ला तै झोलिया बनाए, कोनो ला धनवान, तुही ला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान, तुही ला मैं समझेंव दाई, मोर पथरा के भगवान, है ना? हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। पहली कैसे गाथे रे? ए देख, मैं ना संगवारी हो, मोर सबसे बुरा आदत कि मैं कोई भी गाना होथे, ओकर पहला वर्ड ला जल्दी भूल जाऊँ, है ना? आपके रामायण मंडली हे, वो कहाँ से हे? हमर रामायण मंडली हे खट्टी, ग्राम खट्टी ढोढरा, सिया के राम मानस परिवार। तोला भरोसा मोर मया के हवय रे, ला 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 ला, ला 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 ला, तोला भरोसा मोर मया के हवय रे, मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी। ये है ना? Thanks, thank you ji, thank you सीमा साहू जी। अंबिका प्रसाद जी, जय जोहार। मोर वीडियो हो चुके 47 मिनट के, तो मोला जाए ला लगही ना। ये गांव रायपुर के किस साइड पड़ता है? रायपुर से ना 25 किलोमीटर पड़थे। रायपुर से कितना किलो, 25 किलोमीटर पड़थे रायपुर से दक्षिण दिशा की ओर, है ना? प्लीज दीदी, एक बार डारा ले टूट के पाना गिरे। हाँ, यही लास्ट गाना रही संगवारी हो। चलो। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा जी। तो आप सब्बो झन ला दिल से धन्यवाद कि आप मन हा अपन कीमती समय निकाल के हमर वीडियो ला ये देखे, हमर वीडियो में जुड़े हवो, लाइव जुड़े हो, त ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ वैसने जब कभी भी लाइव आहूँ तो अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो, अउ हमर वीडियो में अतना मया दुलार देथो तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो चलो अब जाए के बेरा होगे, तब सब्बो झन ला धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।